धनी जागोली वाखाया तो आयद के जो जवान औलाद है नबी करीम जो भलो चो अल्लाह शोखा चारी चा गुना फजल अजीबा शरीक शहीद अल्लाह को मुल्क में बुआ किताब रोज तो छोटा आहिल पर हुसैन जग में भज मैदान करबला अची कटक कूफिल जो मिलो बावी हवा जवाना घना सवार घोड़ल ते सभई अचार खुशी से कुर्बान था हज़रत हुसैन था जिन जूं ससियूं घर जुदा रत में ते लुढ़िया ओज छोरे ना और तदाना दर थे उधमिया नाई तारी इमाम कासिम पुत्र हज़रत हसन जो शहजादो ॾिठो पंहिंजे भाउ हज़रत अब्दुल्ला खे भॼ शहीद करबला चयाई मूंखे छॾे वियो चयाई अजल क़बूल ही अजल आयो मरण जी मुद्दल का मरण जी मुद्दल का ऐं कीअं करिया काॾे वञा मुंहिंजे वस में कयो संगती साथी सब शहीद था तोड़े वज़ीर ओ हली आयो इमाम हुसैन वट हज़रत कासिम शाह अची चयाई हो त ए हुसैन के वाटा ता सहारा अची चयाई बाकी को पुठिया हर दियो मोकल मूंखे कारदार फता तॾहिं चयो इमाम हुसैन कासिम खे अहिड़ी तरीक़ा तोखे मोकल लाइ कारदार फता तूं ताईं मुंहिंजी दिलि जो ख्वाहिश पर तूं
कीअं पंहिंजी नियाणीअ जो ॾिनो कासम हथ मजा चयो इमाम कासम खे अहिड़ी तरीक़ा बसि अमानत मुंहिंजी हीअ वॾी तुंहिंजी आहे हुई नाले अॻे हाजी मुंहिंजा कासम करीमा हथ में ॾेई आया त पुनवी दरमंदा निहारियो राज मझा पार पंहिंजे कांध जो इमाम बीबीअ खे जो बहिराना अॼु वञी थो परणू पंहिंजो घोट खे कयो पारे हरीअ तरीक़ किथे हूंदी काश मुंहिंजो वार वसीला ऐं किथे ॾिसंदी आवाज़ी अरे हूंदो कहिड़ीअ जा पंहिंजी कुंवर जो हलियो कासम कट कना पुछो बीठे बीबी रुनू करियो से सदड़ो हराम करे तो बजी जान बजी घुरियो अॼु घोट मुंहिंजे गूदरनि जा मूंखे लॻो घावनि मथे घाव हिकु आप न आहे ॿी त उन घड़ी चौथा बतरार न जा आहिनि उञाणे न खणूं से अहलही हर मन जा हिकु बाबा सवर कंदा मसले को वादो चले खुद कामिल करम कंदा तो सलवात मसल वसल अलैहि लखे नूरा
अवल आखिरकुम अल्लाह रहबर रहम रसूल सजाद यार भला तया के सोतिए कर भला दानो तो कर भला का कोई लगा तकरार कर भला के कभी दिला अल्लाह तो निर्मल
दिए मज आबादी आबादी पर दी जंग जहादी शहादत भाई